नजर मा, हाँ तोर संग मया हो गे हे ना। एक नजर मा तोर संग मया हो गे हे। एक नजर मा तोर संग मया हो गे हे ना। एक नजर मा, हाँ तोर संग मया हो गे हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। संगवारी हो, हर बार की तरह ये बार भी आ गए हूँ आप मन के बीच में नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तो संगवारी हो, आप मन ला बताहूँ कि आने वाला जो छत्तीसगढ़ी फिल्म है हमर फैमिली नंबर 1, जो है यूट्यूब में कब अपलोड होही, तेला आप मन ला ये वीडियो के माध्यम से बताहूँ। तो संगवारी हो, अगर हमर यूट्यूब चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर दो हमर यूट्यूब चैनल ला। ओकर बाद जो है सब्सक्राइब के बटन ला दबाए के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहली मिल सके। तो संगवारी हो, आप मन ला बताते हुए बहुत खुशी होवत हे कि पिछले साल 2018 सितंबर में जो है हमर फैमिली नंबर 1 जो है रिलीज होए रहिस हे, और ये है जो है बहुत ही जल्द यूट्यूब में अपलोड होने वाला है हमर फैमिली नंबर 1 है। और ये हमर फैमिली नंबर 1 में जो आप मन मुख्य किरदार में जो देखे रहे हो, अनुपम भार्गव जी है, जो है तीन ठन भोकवा में जो है बतौर मुख्य अभिनेता रह चुके हैं। और अभिनेत्री के रूप में आप मन देखे हो सोनाली सहारे, जेन हा बीए सेकंड ईयर में जो है आप मन देखे हो येला। तो संगवारी हो, ये फिल्म के जो है निर्माता है जेठू साहू जी है और निर्देशक जो है अनुपम भार्गव जी। ये फिल्म जो है 11 मई दिन शनिवार के जो है शाम को यूट्यूब में अपलोड होने वाला है। तो आप मन ह जरूर ये फिल्म ला देखू, मया दुलार दोहू यूट्यूब में। और ये फिल्म ला देखे बर आप मन ला मिलही ओम शिव साई फिल्म्स के जो यूट्यूब चैनल है, ओमे आप मन ये फिल्म ला देख सकत हो। तो ओम शिव साई फिल्म ला यूट्यूब में जाके आप मन सर्च मार के वो चैनल ला सब्सक्राइब कर सकत हो, ताकि 11 तारीख के जो फिल्म ला अपलोड करे तो आप मन ये फिल्म ला झटकुन देख सको, सबले पहली देख सको। तो संगवारी हो, मोला दो विदा, आगे भी इसने नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके आते रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।